हैलो जम्मू आह्लेओ, केह् हाल ऐ? हां जी मम्मी, तुस पैह्लें लगी पे में टोको टोकी करन। मम्मी जम्मू दा गै ऐ। आई जाओ, आई जाओ, 9 बजे आह्ली गड्डी। अजें आवा दा कोई निं ऐ। बिजली बंद होनी ना इं'दी। जुड़ा दे मम्मी बल्लें आस्ता आस्ता। हैलो, बोलो जी। ओ बोलो मड़ेओ। खाई लैनी चाहिदी इस बेल्लै, 9 ते बज्जी गेदे न। ओह् बी गल्ल ठीक ऐ। विजय कुमार हुंदा पैह्ला मैसेज ऐ। हैलो भैया जी, कैसे हो? घर पर आंटी जी ठीक हैं? सब फर्स्ट क्लास, सब ठीक ठाक ऐ। तुस सनाओ अपना, तुस ठीक ओ? गर्मी ते निं पवा दी ऐ? अज्ज कोई निं बोला दा, केह् गल्ल ऐ? कम्म निं मुक्केआ लोकें दा? रमेश लाल, हाय जी हाय। आर्मी फॉर एवर, हेलो भाई जी, कैसे हो आप? अस ठीक आं, तुस सनाओ। विशाली चौधरी, hello sir, hi sir, sorry, हाय जी हाय। मकोड़ा बी इत्थै चढ़ा दा मेरे पर। राकेश कुमार, हाय जी हाय। आए। अजें लोकें दा कम्म निं मुक्के दा, में लाई लेआ स्हाब। तानिया बड़ियाल, कैसे हैं? अस ठीक आं जी, तुस सनाओ। कंडोली माता आगे हो ते हमारे घर भी आना। अच्छा, तुस कंडोली माता आह्ली साइड रौंह्दे ओ? जै माता दी सारें गी पैह्ले। राकेश कुमार, क्या कर रहे हैं? अस कक्ख निं, छड़ा बस बैठे दे आं गद्दे पर, गद्दे आं त्रोड़ा दे इसलै। नमस्ते भाई, कैसे हो? अस ठीक आं जी, अथर्व वर्मा जी, अस ठीक आं। तुस सनाओ, मुकाई लेआ कम्म सवेला गै? अजय सिंह, हेलो जी, हेलो। अंजू शर्मा, जै माता दी जी, जै माता दी। सारें गी जै माता दी। रिद्धिमा सरोच, केह् हाल ने? हाल ठीक ऐ ते रुट्टी खाई लेदी, राजमां ते फुलके ते कन्नै अम्बा दा चार। पता तुसें रुट्टी आस्तै पुच्छना, में पैह्लें सनाई ओड़ने आं। अज्ज असें बी राजमां बनाए दे। अज्ज सारे राजमां मशहूर न। ऐतवारें डोगरें दे घरें छड़े राजमां चलदे ज्यादातर। अखिल शर्मा, हाय ब्रदर, कैसे हो? अस ठीक आं जी, तुस सनाओ। में राजमा खा दा हा, इ'यां गल्ल गै आई, चेता आई। मम्मी ने दित्ते राजमा ते कन्नै फुलके। ते में राजमा खा दा हा, में, "मम्मी अड़ेओ, एह् राजमा किश शैल निं बने दे हैन।" मम्मी आखेआ, "केह् गल्ल, केह् घट्ट ऐ?" में, "मम्मी, एह् जेह्ड़े टमाटर निं तुसें पाए दे, में स्हेई भुज्जे दे निं हैन।" मम्मी आखेआ, "छोड़ हां पैह्लें थाली ते जा हां पैह्लें भुन्नी लै हां, दिक्खना भला तूं भुन्नियै खला हां भला अज्ज खलाई सकना?" में, "नेईं मम्मी, जिस दिन में बनाए ना, दिक्खेओ तुस, में उंगलियां बी चट्टी चट्टियै खागे ओ।" आखेआ, "ओह् दिन खरै कदूं आना, जदूं तुसें बनाइयै देने न असेंगी।" में, "मम्मी, आई जाना तौले गै।" राजन उप्पल, "हाय ब्रदर, कैसे हो?" अस ठीक आं जी, तुस सनाओ। ते कन्नै गै पता कि अज्ज में समोसे आंदे, ते त्रै आंदे, ते में चलो इक मम्मी खाई लैग, इक में खाई लैंग, ते इक भ्राऽ खाई लैग। ते में अपने आह्ला छड़ा आंदा ते ओल्लै गै खाई लेआ, ते खाई लेआ। ते मम्मी ने अपने प्लेटा च पाइयै ते समोसा लेई आए। ते में मम्मी गी आखेआ, में, "नेईं, नेईं मम्मी, में खंदा निं, में बी फ्राइड सारा बंद कीते दा, में 2-3 दिनें दा, में निं खन्ना ऐ।" मम्मी आखेआ, "तुगी कु'न ऐ देआ दे, में अपना आंदा ऐ।" में, "नेईं मम्मी, तुसें जोर भरे दा, में खाना गै निं ऐ, में खंदा गै निं, फ्राइड बंद रक्खे दा में।" मम्मी आखेआ, "तुगी निं ऐ देआ दे, जे फुलके खाने खाओ, ते नेईं ते चुप्प करियै सौवो। एह् इत्थै एह्कड़े तरले निं ऐ मेरे कोल।" मम्मी बी आए। मम्मी आखै, "मिगी पता हा तूं खाई बैठे दा, इन्ना चिर कुत्थै बलगने आह्ले तुस? तुस चीज भुञां पौन गै निं दिंदे।" ओ गोल्डी, यूट्यूबर रोस्टर, रोहित किधर है? रोहित, ये देखो, ए रोहित। नस्सी कैह्ली जा, कैह्ली नस्सा, नस्सा कैह्ली ऐ? नस्सी गेआ। गुड इवनिंग, जय डुग्गर, जय डोगरी, जय डोगरी जी, जय डुग्गर ते जय डोगरी। निक दुबे, हैलो ब्रो, जय माता दी, जय माता दी जी, सारें गी जय माता दी। मम्मी होरें फोन आई गेआ ते मम्मी तुस उद्धर चलो, में अपना कम्म करां, कोई बिजी आं में। बब्बी होर चली गे। राकेश कुमार, रोहित कहाँ है? रोहित गेआ बाहर हून, बस फोन आई गेआ नी, ओह् गेआ मम्मी कन्नै हून। मासी दा फोन आई गेआ होना नी। हैलो, हां जी मासी, पैर पौना। एह् राजी रो, बड्डा बड्डा हो। भैया, आपकी वीडियो बड़ी अच्छी होती है, बहुत ज्यादा हंसते हो आप। में नेईं हसदा ऐ भाई, में हसाना होन्ना। संजय कुमार, रज्जू बड़गोत्रा जी, राम राम जी, जय श्री राम जी। जयकारा शेरां वाली का बोल, सांचे दरबार की जय। सारे जने बोलो जय, लिखियै बोलो अज्ज। राकेश कुमार, मम्मी कहाँ है? मम्मी होर गे बस बाहर। फोन आए दा होना नी मासी हुंदा, तुसें पता भैनां फिर दुख सुख फरोलदियां गै न। हां, दुख सुख फरोलना होना। होर भैने केह् खाद्धा तूं अज्ज? केह् बनाया? अंजू शर्मा, जय हो, जय दी जय। लिखा दे भाई, सारे लोग लिखा दे, जय माता दी, जय माता दी, सारें गी जय। और सारे जने जेह्ड़े वीडियो दिक्खा दे ओ, लाइक बी करा करो। व्यूज ते बड़े औंदे, पर लाइक घट्ट औंदे। निहारिका शर्मा, हेलो सर जी, कैसे हो आप और आंटी जी कैसे हैं? मुझे उनका डांस बहुत अच्छा लगता है। अच्छा, मम्मी हुंदा डांस। मम्मी होर नचदे, जिसलै नचदे न ते फिर बस बी निं करदे हैन। ज्योति वर्मा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय जी। हून रक्खड़ी बी आवा दी ऐ। में सोचा दा कामेडी वीडियो जेह्ड़ी ना रक्खड़ी पर बनाचै। रक्खड़ी आह्ली पैह्लें दिक्खनी जां होर कोई चुटकले आह्ली वीडियो बनाचै? रक्खड़ी बी आवा दी, मम्मी पुच्छा, में, "मम्मी, रक्खड़ी कदूं ऐ?" में आखेआ, "12 तरीक ऐ।" में, "हून सीजन आई जाना तुं'दा, जाना तुसें भ्राएं गी रक्खड़ी लान।" नव्या कलसी जी, हाय, आपकी वीडियो बहुत अच्छी होती है, शुक्रिया जी। राकेश कुमार होर पैह्ला गै लाई पेदे न अत्थरू कड्ढन। अत्थरू कैह्ली कड्ढा दे तुस? नेईं, टैंशन लैओ तुस, 1000 रपेआ नेईं देना, ओह् 500 देई ओड़ेओ, डब्बे दा ते कराए दा खर्चा देई ओड़ेओ भैनें गी, कोई फर्क निं पौंदा। साला दा इक दिन देना होंदा। ज्योति वर्मा आखै, "कोई इमोशनल वीडियो बनाओ।" में हस्सने आह्ला, में इमोशनल कुत्थुआं होना? फौजन वाली वीडियो बहुत अच्छी थी। अच्छा जी, शुक्रिया। स्हेई गल्ल ऐ। दिक्खो, रक्खड़ी होई, टिक्का होई गेआ, भैनें इ'यै दो ध्यार होंदे नी, हीखी रक्खी दी होंदी बेचारे भ्राएं कोला, चलो दो चार पैसे झड़ी जाङन। मी आपे टैंशन बनी गेदी ऐ। तुसें ते आखां, मी आपे टैंशन बनी गेदी। आपकी कॉमेडी बहुत अच्छी होती है, बिग फैन। अच्छा जी, शुक्रिया। जम्मू ब्लॉगर सोनिका कौल। मिट्ठू की फीस दी उसके पापा ने। ओ फीस दे, फीस नहीं दिंदे ते जंदे कुत्थै न? हैलो, में केह् आखा दी आं, सुना दे नेईं मेरी गल्ल? ध्यान कन्नै सुनो, अड़ेओ, 7800 रपेआ अड़ेओ स्कूला आह्ली मैडम ने WhatsApp हा कीते दा। आंदी, ओह् आखा दी ही, "तौले कोला तौले जमा कराओ, नेईं ते असें मिट्ठू गी बापस भेजी ओड़ना ई।" हां, ते अज्ज पाई गै ओड़ेओ, तुं'दे कोल है निं उं'दा अकाउंट नंबर? आहो अड़ेओ, पाई ओड़ेओ, पता की, फ्ही मी इ'यां टैंशन होई जंदी नी। दिक्खो, इक साइड दा टैंशन मुक्की दी होऐ, ते मी फिर दूई साइड बी लग्गन होंदा। हां, फुलके में बनाने आह्ले पेदे न हल्ली, ते में चलो, रातीं दे पेदे हे, ते उ'ऐ मिट्ठू गी तली तुलियै दित्ते न चाही कन्नै। में चल खा ते जा स्कूलै, केह् करना भला, हून केह् चाढ़ै कोई। हां, होर बस तुस सनाओ अपना। आहो, जेह्ड़ा में चार तुसें पा हारा पाई दित्ता हा नी, ओह् खाई लैएओ अड़ेओ टैमा दा। हां, दिक्खो, मेरे लाड़ी गी फिकर होंदा नी, केह् पता खसमै ने खाद्धी ऐ जां नेईं खाद्धी ऐ। हां, ओह् आखदा, "नेईं, में खाई लैङ टैमा दा।" आ, खाई लैएओ अड़ेओ। आहो, ते कदूं औना हून तुसें छुट्टी? ओह् बेचारा अग्गें टैंशन, जेह्ड़ा आए दा हा छुट्टी, दो चार, 50-60 ज्हार जोड़े दा, ओह् खर्ची ओड़े दा होंदा उ'न्नै। आ, कोई डर निं ऐ, मते तौले बी निं आवेओ ऐ। लाई आवेओ दो चार म्हीने। आ, चलो, 50-60 ज्हार ओह् लेई आवेओ नी। फिर शिमला चलगे अड़ेओ घूमन, शिमला। शिमला चलगे अड़ेओ, बड़ी शैल जगह ऐ शिमला। जनानियां घर गै बेहियै सलाह् करदियां रौंह्दियां। मम्मी होर आई गे नी, में तां सिद्धा होई गेआ नी, मम्मी ने मारना ई। मम्मी, मासी दा फोन आ? केह् आखा दे मासी? ओह् ठीक ऐ? केह् आखा दे? घर ठीक न सारे? आखा दे खरे न। अजकल मम्मी मेरे सामनै गल्ल बी कोई निं करदे, ओह् दूए कमरे च चली जंदे, आखा दे, "ओह् वीडियो बनाई ओड़ना होन्ना।" में तो नकलां बड़ियां बनाना होन्ना तूं। में, "मम्मी अड़े, मिगी कोई, में कोई कंटेंट मिली जंदा, में मेरे सामनै गल्ल कर करो।" मिगी बी देओ मम्मी। ओ बोलो किश, छड़े हस्सी गै जा दे ओ तुस। बोलो बी किश मड़ेओ। मम्मी आखा दे रक्खड़ी पर बनानी ऐ वीडियो शैल। सावन का मंथ है। अच्छा, बाद च करा दे ओ तुस। सावन दा म्हीना कल्ला कोला स्टार्ट ऐ। बोलो शिव शंकर भगवान की जय। सुषमा देवी, जय माता दी ब्रदर, मम्मी जी को नमस्ते। अभी फुलके लगी बनाने, कैसे देखूं? बाद च दिक्खी लैएओ, कोई डर निं, एह् अपलोड होई जानी ऐ। हां। निक्की दुबे, भैया एक छोटी सी कॉमेडी करके दिखाओ दो, कोई भजन सुना दो। शायद भजन सनाने आं भाई। ओ चंडी माता भर दे झोली, कहंदा रवांगा, देन वाली तू ही ओ मां, मैं लैंदा रवांगा, देन वाली तू ही ओ मां, मैं लैंदा रवांगा। ओ चंडी माता भर दे झोली, कहंदा रवांगा, देन वाली तू ही ओ मां, मैं लैंदा रवांगा। थोड़ी जेही दे दे मैनू चरनां दी खाक मां, इन्नां देवी माता जिन्नी मेरी ऐ औकात मां, ओ इन्नां देवी माता जिन्नी मेरी ऐ औकात मां। सुख दुख बिच नाम तेरा लैंदा रवांगा, देन वाली तू ही ओ मां, मैं कहंदा रवांगा, देन वाली तू ही ओ मां, मैं कहंदा रवांगा। ओ चंडी माता भर दे झोली, कहंदा रवांगा, देन वाली तू ही ओ मां, मैं लैंदा रवांगा, देन वाली तू ही ओ मां, मैं लैंदा रवांगा। बोलो चंडी माता दी जय। देने आह्ली माता रानी गै ऐ, अस छड़े लैने गी बैठे दे आं ते सारें गी उ'नें गै देना। आरुषि शर्मा, हर हर महादेव। राकेश जंगराल रेखा, क्या हाल है भाई जी? देहरादून में आप बहुत वीडियो देखते हूँ। अच्छा जी, शुक्रिया तेरा देहरादून आह्लें गी। मिगी पता तुस मेरी वीडियो दिखदे ओ, कमेंट बी करदे ओ। नाइस वॉइस जी। इ'यां करी लैन्ने होन्ने आं, राड़ बडरे आखदे नी ओह्, इन्नी शैल अवाज निं ऐ, पर थोह्ड़ा जेहा गाई लैन्ने होन्ने आं। अंजू शर्मा, नाइस भजन जी, शुक्रिया। नाइस, चंडी माता की जय हो, जय हो, जय हो। हून बोलो कोई, जां में गै बोलां फिर? तुस थक्की गेदे होगे, है नी? फौजन दी वीडियो होर बनाना। मिगी लग्गा दा तुस फौजी दी फैमिली तो बिलोंग करदे ओ, तां गै आखा दे ओ फौजी दी वीडियो बनाओ। कॉमेडी कर दो अभी एक। अच्छा, फौजी दी लाड़ी पर गै करदे आ कॉमेडी। इ'यां फोन चुकदी, इ'यां फोन लेआ नी लाड़ी ने, जिसलै बेह्ले होई जंदी नी कम्म कुम्म मकाइयै रातीं बेल्लै, ते फौजी बचैरा आसाम च बैठे दा, पल्लेआ डोल टच आह्ला फोन, मलाओ, गेई बेल। अग्गें ना ओह् गाना बी बड़ा शैल रक्खे दा होंदा, हमें तुमसे हैं कितने गिले, तुम कितने दिन बाद मिले, बोलो इतने दिन क्या किया, क्या किया, क्या किया, क्या किया। अग्गूं जनानी पता केह् आखदी, ओ फुलके बनाए हो, भांडे मांजे हो, ओ झाड़ू बी मारेआ, कपड़े बी धोते, ताम्मी तुंदी मां ने मिगी इक नेईं सिद्धी बाही। ओह् बचैरा आखदा, "तूं गल्ल कर जे करनी ढंगै दी ते।" "ऐ नेईं, में करना केह् ऐ गल्ल, ओह् में गाना ही गा दी। आ सुनो ना गल्ल हून।" ओह् में, "ओह् साढ़ा टीनू निं ऐ।" "हां ते टीनू दे घरा आह्ले ओह् डब्बा ही आई गेदा। हां ते साढ़े ब्याह् ही ओह् 1100 रपेआ देई गेदा हा ते केह् करना हून, मिगी तां टैंशन होई गेदी ऐ। आ गूगल पे करी ओड़ेओ 2100 ते देना बनदा गै, हून केह् करना फिर?" महाराज आखदा, "नेईं, 1100 गै दिन्ने आं, तूं बड़ी इत्थै शाहूकार आई, पैसे इ'यां थोड़े बनदे न।" "नेईं, केह् गल्ल, में मूंह अक्खियें लग्गना होंदा, मिगी बेइज्जती थोड़े करानी ऐ पलै पलै। आह, मिगी निं पता ऐ, 2100 देओ, में हून दिक्खो, उं'दे कन्नै इ'यां बी साढ़ी दो रेह्, उं'दे कन्नै केह् करना फिर?" हां। ओह् आखदा, "अच्छा, में पाई ओड़ङ 2100।" पाई निं ओड़ो, मी सवेरे धोड़ी मैसेज आना चाहिदा। हां, गूगल पे करो पैह्लें। मी इन्ने चिर मी चैन निं औंदा, जिसलै धोड़ी गूगल पे निं करगे ओ। हां। करो फटाफट। आखदा, "अच्छा, करी ओड़ना।" "ए, नेईं, मी नींदर निं औनी ऐ, करो पैह्लें, फटाफट करो।" ओह् बेचारा 2 मिंटें मैसेज आई जंदा, टुन टुन। "हां, आई गेआ मेरा शुग्गू, ए मेरे बग्गू। अच्छा, हून अच्छा, गुड नाइट, हैं? ए, सेई जाएओ तुस बी, हून मतियां गल्लां निं करेओ, ऐ। आहो। आ, टैंशन निं लैएओ, ऐ, टैंशन केह् लैनी, बचैरे टैंशन ओह्दे आह्ली कड्ढी ओड़ी होंदी, 2100 रपेआ लेई लेआ। आ, तुस निं टैंशन लैएओ, आपें में उसी 1100 देई ओड़ङ। ते 1000 रपेआ अपना, फिर तुसें टांका बी लाई लैंग नी, बिंदियां सुर्खियां बी लैनियां होंदियां। हां। ओ, में निं 200 आह्ली लांदी अड़ेओ सुर्खी। ओ, में शैल कंपनी दी लैनी होन्नी, लैकमे। आ, लैकमे कंपनी निं ऐ। हां, ओह्दी सुर्खी लानी होंदी अड़ेओ। दिक्खो हां, कदें कदालें लानी होंदी ते फ्ही शैल गै चीज ला ते तां गै ओह् बाह्र दुनिया दिखदी, इ'यां थोड़े दिक्खन होंदा। हां। ओह् आखदा, "ठीक ऐ भाई, जो मर्जी लै, में 2100 देना, ओड़ेआ देई, एह्दी खलासी कर।" शितू शर्मा, "नमस्ते भैया जी।" नमस्ते। कैसे हो आप भैया? अस ठीक आं जी, तुस सनाओ। श्रुति शर्मा, बड़े हस्सा दे नी, बड़ा हास्सा आवा दा तुसेंगी। Live audition. एह् दिक्खी लैओ, एह् फौजी दियां लाड़ियां सारियां जुड़ी दियां न। सब बड़ियां इ'यां, सारियां इ'यां करदियां। फिर बल्लें डोल कट्टेआ फोन, दूए दिन दोबारा में तो मूड बनी गेआ कॉमेडी करने दा। "हैलो, में केह् आखा दी आं, सुनना निं? अड़ेओ, कल में गल्ल पूरी निं होई ऐ ही। अड़ेओ, ओह् जे सूट निं हा जेह्ड़ा में ओह् शलारा लाए दा हा, ओह् अड़ेओ, में प्रैस लाई दी ही, सारा फकोई गेआ अड़ेओ, केह् करां?" ओह् आखा, "केह् करां हून, तूं लाई लै कोई पराना लिंदर लुंदर कड्ढियै अलमारी चा।" "में निं लांदी पराना, आह, में निं लाना पराना, में ते, मी ओह् करो, 1000 रपेआ ट्रांसफर करो। आ ते में शैल कोई सूट दिक्खे दा उत्थै, ओह् नमां, ओह् चले दा अज्जकल शार्ट शार्ट प्लाजो, ओह् लाना अड़ेओ, शार्ट शार्ट।" ओह् आखदा, "मेरे आह्ले इत्थै सिर पीड़ लाई ओड़ी, शार्ट शार्ट लब्भा दे।" "नेईं अड़ेओ, तुसें कैह्दी सिर पीड़ ऐ? नेईं, में आपे अपना स्हाबा लेई लैंग अड़ेओ, नेईं, ज्यादा मैंह्गा निं लैंग ऐ। आ, 1000 रपेआ पाओ तुस, दिक्खो, गोल गप्पे बी खाने होंदे। हां, कोई मोमो बी कोई लब्भी जा रेह्ड़ी ते फ्ही मोमो बी खाने होंदे। हां, आ स्प्रिंग रोल मिट्ठू आखा दा हा खाने बास्तै, में दो त्रै दिन होआ टालदे, में पापा तेरे औङन ते खागे। ते तुसें हून दिक्खो हां, चिरें औना 2 म्हीने लाइयै, ते फ्ही में चलो इसी बी खलाई ओड़ों। खाने दा आपे मन होंदा। मेरी आंटी जी कहाँ कैसे हैं? आंटी होर से सब ठीक न। दिक्खो लेटे दे मस्त होइयै मेरियां गल्लां सुना दे। दिक्खी लैओ, सोनम शर्मा होर आखा दे, "मेरे हस्बैंड जेह्ड़े ऐ अमरनाथ गेदे न ते मेरे कोल पैसे मुक्की गेदे न ते अज्ज बोलेआ होना आपे पाई ओड़दे न।" दिक्खी लैओ, है नी इ'यै गल्ल होआ दी। पाई ओड़दे, नेईं टैंशन लैओ तुस। पता की अमरनाथ फिर तुसें पता बड़ा रश बी ऐ ते कन्नै तुसें पता उत्थै सिग्नल बी घट्ट होंदे नी, ते ओह् आपे पाई ओड़दे न पैसे, तुस निं टैंशन लैओ ऐ। हां, उ'नेंगी तुं'दे कोला ज्यादा फिकर ऐ। तुं'दा मैसेज गेआ उठी ना, बस उ'नेंगी उसलै गै छड़कनी स्टार्ट होई जंदी ऐ। "हैनी चला दा गूगल पे, उत्थै हैनी चलना, अमरनाथ हैनी चलना, उत्थै बंदा निं सिद्धे तरीके चली सकदा, प्हाड़ी इलाका ना बड़ा।" शीतू शर्मा, बड़े हास्सा आवा दा, बड़ा हास्सा आवा दा। मुश्किल होई गेदा, मेरे कोल इक पैसा नेईं। कोई डर निं, आपे आई जंदे न, कट्ठे गै आवा दे न, लेई जाओ, नेईं टैंशन लैओ। बोरी भरियै तुस जिस दिन ओह् औङन नी, तेल चोआएओ ते बोरी पकड़ी लैएओ पैह्लें, ते उ'नेंगी आखेओ, "तुस आवो बल्लें-बल्लें, कोई डर निं, हून में सांभी लैनी ऐ सब किश।" अज्ज बोलेआ में, "वीडियो कॉल करो।" आपे आई जंदी ऐ कॉल, कोई टैंशन निं लैओ तुस। आई जंदी, पैह्लें बोरा पकड़ना नी नोटी आह्ला, आखना, "तुस आवो, तुस बल्लें-बल्लें थक्की गेदे होने नी, तुस रैस्ट करो, में बोरी सांभी लैनी आं, बाद च आवो तुस, शैल अराम कन्नै आवो।" ओह् बचैरा आखदा, "में छड़ी कमाई करने गी रक्खे दा।" नंदनी सलारिया, हस्सी-हस्सी पुट्ठे। "भैया जी, डिनर होई गेआ?" डिनर होई गेआ, तां गै इन्नियां गल्लां होआ, इन्नी कामेडी होआ। एह् सूफी होंदी ऐ, नेरना पेट होंदी कामेडी। नेरना पेट छड़े फुलके लभदे, "मम्मी, फुलका देई ओड़ो हां, बनेआ नेईं।" ते अग्गें मम्मी बी खाने, साढ़ी मम्मी बी खाने पौंदे। बलगी अ'ऊं केह् कर, कोई अग्गै ते लग्गी, थ्होई जंदी ऐ पक्का दी ऐ। केह् करां हून, तवे पर आपे बौहां गे। मम्मी, तुस बी ना, में बल्लें बोलो हां। केह् बनाया अज्ज? बनाया अज्ज राजमा। भारत भूषण, हाय जी, हाय। राजा जी, हैलो, हैलो। मोनू राजपूत, हैलो। जय चंडी, जय माँ चंडी। क्या बात है, बहुत प्यारी भेंट आपने गाई है, माता रानी आपकी, तुं'दी सारें दी बी झोलियां जेह्ड़ियां भरदियां र'वै ते सारे लोकें दी भरदी र'वै। अज्ज सारे राजमा। हैलो बीर जी, कैसे हो? अस ठीक आं जी, तुस सनाओ। हैं? केह् खाना? कड़ाह्? मी बी देआं थोह्ड़ा। इक गप्प होर तुसें चेता आई गेई। मुड़े दी होई दी नमीं-नमीं कड़माई, ते ओह् करा गल्ल, गल्ल करा ओह्दे कन्नै, अपने मंगेतर कन्नै। गाना केह्ड़ा गा दा ओह्? "ओ पानी दी की गल्ल करदे, हो पानी दी की गल्ल करदे, थुआनू कोक पला दांगे, ओ साडे नाल दिल ला लवो, थुआनू इटली घमा दांगे।" मैं अग्गुआं बी सुन लै जवाब। "ओ शादी तेरे ना करावांगी, ओ शादी तेरे ना करावांगी, ओ झाड़ू पोचा तुसी ला लेओ, चाह् आपे मैं बनावांगी।" आखा भ्रावा, नाश्ता ते कैह्ली आखा, पैह्लें गै मरोआना इं'दे कोला। बल्लें-बल्लें गा, मैं तूं, मैं इन्ने जोरै च गाई जा, मैं मी बी सनोचा सारा किश। रोटी पानी बी खाई लेदा भाई, खाई लेदा, रुट्टी खाई लेदी। वीर जी घर कहाँ पर हैं जम्मू में? जम्मू में कोट भलवाल आए थे तुस? कोट भलवाल आए हो? कभी आए हो कोट भलवाल? हाँ, इधर पड़ता है, बांध तालाब नहीं है अपना, ये बांध तालाब से आगे आओ, केरन आता है, केरन। वो केरन की आगे आता है ना नारदनी। हाँ, नारदनी के बस उसकी आगे आती है बड़ी सी सेंट्रल जेल, कोर्ट। तो कोर्ट से नीचे गया है पुरखू को लिंक रोड, तो उधर हमारा गांव है बड़ानी, बहुत शानदार गांव है, तो उधर बस हम रहता है। मम्मी मौजू बड़े ही आ, मम्मी अग्गें मछली दा ही आ। फौजी दी लाड़ियां जेह्ड़ियां ना, ओह् तुसें आखना, "फौजी लाड़ी तुगी बड़ा पता ऐ इस गल्ला।" गाने बी बड़े-बड़े शैल-शैल गांदियां। इ'यां थोड़े, "मेरे सुन्ने सुन्ने कन्न वे मुंडेआ, सुन्नियां सुन्नियां बावां, मैनू कदे तां तूं कुछ नवां दवा दे, सूट पुराने पावां। ओ मेरे सुन्ने सुन्ने कन्न वे मुंडेआ, सुन्नियां सुन्नियां बावां, मैनू कदे तां तूं कुछ नवां दवा दे, सूट पुराने पावां। मैनू कहंदा सी तूं मेरी सोहणिये, ओ सुत्ते होए भाग खोल दूं, ओ ना तूं सोने दियां हो, ओ ना तू सोने दियां, सोने दियां पाइयां बालियां, पाइयां बालियां, मैनू कैंह्दा सी सोने च तोल दूं, मैनू कैंह्दा सी सोने च तोल दूं। मैं ओह् बलगी आओ, मैं तोली ओड़दे न कोई, मैं आई लैन देओ 20-25 ज्हार रपेआ तोले। मैं तोला आई लैन दे, फ्ही मैं तोली ओड़ना उ'नें, सब किश तोलना। मैं ओह् 20-25 ज्हार सुन्ना औना निं, ते मैं तुसें तलोना निं। मेरे पापा जी आज ले गए हैं। जै मां दी, जै माता दी। स्हेई बोलेआ, मैं हून बोली लैता। दिक्खी लैओ, आखा में बोली बी ओड़ेआ। दिक्खेआ मम्मी, सारे इ'यै स्हाब ऐ। आखा में हून पायलें बास्तै बोली ओड़ेआ उ'नेंगी। दिक्खो, इक ओह् डिमांड पूरी निं होई दी, दूई पैह्लें फड़ीती पाई ओड़दे न। शीतू शर्मा, बड़ा हास्सा आवा दा इ'नेंगी। Hello, I am coming bro, Sonia Sharma. अच्छा जी, आई जाओ जी, मोस्ट welcome. खलाने आं तुसें, कड़ाह् पेदा ऐ, करने आं गर्म। ओ पैह्लां बड्डियां बड्डियां गल्लां सी वे तेरियां, हुन होंदियां ना डिमांडां पूरियां मेरियां। ऐ मैं बड्डियां बड्डियां गल्लां ना तूं मार वे, मैनू कैंह्दा तूं मैं लेके दित्ते रानी हार वे। ओ बोले गल गल उत्ते झूठ हानियां, चुप बैह् जा नेईं ते सच बोल दूं। ओ ना तूं सोने दियां हो, ओ ना तूं सोने दियां, सोने दियां पाइयां बालियां, पाइयां बालियां, ओ मैनू कैंह्दा सी सोने च तोल दूं, मैनू कैंह्दा सी सोने च तोल दूं। कोई जरूरत नहीं है गर्म करने की। ते ताजा बनागे फिर, तुसें मिगी पता ताजे आह्ली साइड हीखी होनी ऐ। आहो, अज्ज बड़ी सिंगिंग करा दे ओ। अज्ज सिंगिंग आह्ला बी दिक्खो, थोह्ड़ा जेहा अंदर शैतान बैठे दा नी, ओह् बी जागी जंदा केईं बारी। ओ कदे तूं आ कर, कदे तूं ओ कर, ओ कदे तूं आ कर, कदे तूं ओ कर, बे अपना घर है, कोई सर्कस तां नहीं। ओ मैं केह्ड़ा नौकर लग्गी आं, जो तेरे सारे ऑर्डर मन्नां, मैं केह्ड़ा नौकर लग्गी आं। केह् जम गरा होंदा ऐ? केह् आखा दे ओ तुस? मिगी समझ निं आई। अच्छा, घ्यो जम्मी गेदा। नेईं, दिक्खो, गर्म करो ते सारा किश पिघली जंदा। वीर जी, मेरे मैसेज निं पढ़े। तुस बी सनाओ भाई, तुं'दा केह् मैसेज ऐ? जरूर पढ़ी ओड़ने आं। बोलो तुस, खु'ल्लियै बोलो, शर्माओ निं ऐ। जि'यां में अज्ज सिटी आह्ली साइड गेदा हा, बनतला, ते गप्प सनां में इक। ते मम्मी होरें आखेआ, मम्मी आखेआ, "दिक्खेआं अड़ेआ, कोई फ्रूट दिक्खेआं, ते दिक्खियै ते लेई आवेआं।" में गेआ, में लेई लेआ फ्रूट जो बी लैना हा। ते में मम्मी हैनी सनाया, में, "मम्मी, हैनी आंदा ऐ।" मम्मी आखेआ, "आंदा होना तूं फ्रूट?" में, "ना, कक्ख निं।" में आखेआ, "केह् गल्ल? में आखेआ ते है तूं एह् आह्नने बास्तै।" में, "आह्नने बास्तै कुत्थै आखेआ? तुसें आखेआ फ्रूट दिक्खेआ।" में उत्थै दिक्खेआ लग्गे दा, में लैता है कि निं? में तुसें छड़ा आखे दा हा दिक्खने बास्तै। मम्मी आखेआ, "दिक्खने दा मतलब इ'यै होंदा भला लेई आवेओ।" में, "नेईं मम्मी, एह् गलत गल्ल ऐ। में तुसें आखेआ, तुसें आखेआ फ्रूट दिक्खेआ, में दिक्खी ओड़ेआ।" फिर बाद च 2 मिंट बाद मम्मी आखेआ, "तुं'दे कन्नै इ'यै स्यापा रौह्ना, आपे अपने चौड़े कुत्थै कुत्थै लां?" में, "नेईं मम्मी, लेई आंदे दा ऐ, नेईं टैंशन लैओ तुस।" में मजाक करा दा, तुस, में सच्चें मन्नी। मम्मी आखेआ, "एह् जेहा मजाक निं करना मेरे सामनै।" आहो। पढ़ो ना उप्पर, उप्पर केह् लिखेआ तुसें? मुड़ियै करो। अच्छा, इक गाना होर बी है, तेरे बिन दिल कि'यां लग्गना, ओ फौजी मुंडेआ। एह् में सुनना पौना, पता केह्? एह् में सुनेआ निं ऐ। शुकर ऐ तुसें चेता दलाई ओड़ेआ। आपें में हून सर्च करन लगा नी, ते दिक्खी लैगा, फिर एह्दे पर कामेडी करगी। अच्छा, छुट्टी? ओ छुट्टी 7 दिनें दी आया हो, आ मेरे फौजिया। ओ छुट्टी किन्ने दिनां दी आया हो, आ मेरे फौजिया। ओ छुट्टी इक हफ्ते दी आया हो, मैं आ गया फौजने। बस इन्ना गै आंदा। इन्ना एह् लाइव मजा निं आंदा जिन्ना तुं'दा लाइव वाच, मेरे फेवरेट ओ। अच्छा, दिक्खो, में जे कोई बी कम्म करना होन्ना नी, ते में शर्म झक्क अब्बल ते करना निं, ते फिर जे करना ना, फिर शर्म झक्क निं रक्खनी। ते दिलों करो, जेह्ड़ा कम्म बी करना उसी दिलों करो, फिर शैल होंदा कम्म। सोनिया शर्मा, बाय ब्रो। बाय जी बाय। तुं'दा अनुपमा खुंझा दा होना जी, जाओ तुस। होर कोई मेरे भ्राऽ दी फरमैश, कोई भैनू दी फरमैश? दीपू शर्मा, डोगरी कामेडी, डोगरी सांग सनाओ। इक हफ्ते कोई छुट्टी निं आंदा, इक मंथ दी आंदे फौजी। इक हफ्ते दी बी आंदे न जेह्ड़े जम्मू च लोकल होंदे न। ओह् दूरा आह्ले ते आंदे होङन इक म्हीने, जेह्ड़े जम्मू च लोकल होंदे, इक इक हफ्ते दी बी औंदे न। अनुपमा, 10 बजे आना भ्राऽ। अच्छा, ते पराना दिक्खी लैओ तुसें, कल्ला दा सीन खुंझी गेदा होना नी। आप भी देखते हो अनुपमा? ना, में निं दिखदा। एह् में सीरियल में दिक्खे दे जमाने होई गे ना। एह् जदूं दा फोन आए दा नी, एह् टीवी आह्ला ते सत्यानाश होई गेदा ना, कोई निं लांदा टीवी ऐ। सोनिया भाई, आज संडे है। हाँ जी, संडे है। संडे को कोई सीरियल नहीं आता। ओह् पराने गै दिक्खी ओड़दियां, पराने बी लब्भी जंदे। ओह् चला दा ते होंदा पराना टेलीकास्ट। बीज थ्रेडिंग बड़ी करवाते हैं तो। हां भाई, जनानियां करांदियां ते हैन, जनानी दा जन्म सिद्ध अधिकार ऐ, थ्रेडिंग बी करांदियां, की निं करांदियां? मंजू शर्मा, हैलो, केह् हाल है जी? अस ठीक आं, तुस सनाओ। लिटिल मन्नू, सेम here bro, बड़े जब से फैन आए हैं, सीरियल को ही बाय बाय। फोन, हां, सीरियल बेड़ा गर्क होई गेआ ना। दिक्खो, मोबाइल ने सारें दा कम्म ठप्प लाई ओड़ेआ। टीवी कोई निं दिखदे। खाई लैओ, कड़ाह् आई गेआ गर्म गर्म। मम्मी, तुसें हून डोह्ली निं ओड़ेओ ऐ, में खाई लैन देओ। में सांभे दा मम्मी। एह् दिक्खो मम्मी होर। मम्मी दिक्खो, दिक्खो, दिक्खो। राम राम करो सारे जने गी। ए, राम राम, ते कड़ाह् खाई लैओ हलवा। मम्मी आखा दे, "कड़ाह् खाई लैओ सारे जने हलवा।" ओ लोको मिगी तांग सज्जनें दी, ओ मेरे मनै आह्ला चुक्की गेआ चाऽ। लोको मिगी तांग सज्जनें दी, मिगी थोह्ड़े जे गै बोल औंदे ने, बाकी गाना मिगी नेईं औंदा। लक्ष्मी देवी, राम राम जी, राम राम। सही बोला जी, एक हफ्ते की भी आते हैं छुट्टी फौजी। दिक्ख ला, मिगी पता ऐ, मिगी पता ऐ। हलवा खाई लैचै, तुस बी खाई लैओ। एह् लैओ। मम्मा, एह् मिट्ठा थोह्ड़ा घट्ट ऐ एह्दे च। मम्मी, अग्गें पान्ने आं खंड हून। तूं बड़ियां गल्लां करा, पान्ने आं खंड। बोलो, बोलो भाई, बोलो, जेह्ड़ा कोई रेही गेदा ऐ। 40 मिंट होई गेदे न, 10-15 मिंट होर, ओह्दे बाद रजत होर सेई गे समझ। गप्प सनाई देओ कोई घैंट आह्ली ऐ। गप्प केह् सनाचै? गप्प चेता बी I. इक मेरा दोस्त ऐ, ते ओह् ना कंजूस बड़ा ऐ, रज्जियै कंजूस जिसी आखदे नी। होंदे न केईं बिच, दिक्खो, शरारती दोस्त बी होंदे मेरे आंगर लेखा। ओह्दे कोला जिसलै बी कोई चीज मंगो नी, "ना, ना, मेरे कोल है गै निं ऐ।" कोरी ना, मूंह् पर गै करी ओड़दा, "नेईं, नेईं, नेईं, मेरे कोल है गै निं ओह् चीज।" ते अज्ज में उसी आखेआ, में चाबी दस्सेआ, में स्कूटी दस्स, में बाह्र जाना, में चक्कर लाना। तेल, कसम कराई लै तूं, तेल ओह्दे बिच पेट्रोल पंपै धोड़ी जाने दा निं। में, "अच्छा।" में, "एह् गल्ल निं होई सकदी, में, एह् गल्ल निं होई सकदी।" में, "तूं कि'यां आंदी?" में स्कूटी चुक्की आंदी दी केह् घरा? "नेईं, मसां कसम करियै आखां, छड़ा इत्थै गै पुज्जी ओह्, इत्थुआं हून एह् अग्गें जाई गै निं सकदी ऐ।" में, "अच्छा।" बैठे दा अंदर, मिगी पता इसदी स्कूटी च चाबी लग्गी जंदी ऐ। में अपने आह्ली चाबी चुक्की, नुहाड़े आह्ली स्कूटी लाई ओड़ी, ओह् लग्गी बी गेई। ते स्टार्ट कीती ते टैंकी फुल्ल। ते कंजूस बड़ा। "ना, ना, ना, में यार, है गै निं तेल, ओका निं ऐ, समां तूं मिगी दे, में मोटरसैकल लैना, जन्ने आं चक्कर लान।" ते में गेआ, चाह् शाह् पीती, अपना बाह्र जेह्ड़ा कम्म हा कीता, ते आई गेआ। आखा, "होई आया?" महां, "ओह्।" आखा, "मोटरसैकल अपना होंदा, अपना आह्ला लेते दा होना।" महां, "आहो, अपने आह्ला गै हा लेते दा।" में, "बस ओह् स्कूटी दा, में, टायर पैंचर होई गेआ तेरे आह्ली दा।" आखा, "यार, मेरे आह्ली कि'यां लेती तूं?" में आखा, "चाबी ते मेरे कोल ऐ।" में, "चाबी बेशक तेरे कोल ऐ, में, उसी कोई बी चाबी लग्गी जंदी ऐ।" में, "लग्गी जंदी।" आखा, "नेईं, एह् झूठ, एह् में मन्नी निं सकदा।" गेआ फटाफट ते ओह् कोई होर कोई चाबी लेती ते ओह् बी लग्गी। आखा, "केह् पता तूं कदुआं दा ला दा मिगी।" आखा, "शुकर कर तूं अज्ज सनाई ओड़ेआ।" में, "6 म्हीने होए लेंदे, में ते तेरे कन्नै कदें, में छड़ा शटाला करा तेरे कोला, में छड़ा सच्चे हा होआ भला में दिंदा बी ऐ जां नेईं।" आखा, "पुत्तर," आखा, "में ते दस्सां मजा कोई टैम आने पर।" में, "तूं केह् दस्सां, में 6 म्हीने होए में तेरी स्कूटी पुआड़दे।" आखा, "तां में सोचा तेल घटी कि'यां जंदा रोज गै।" में, "तेल निं घटदा, में घटाना होना तेल।" में, "तूं बड़ा कंजूस ऐ ना।" आखा, "तेरे कोला निं कोई जित्तियै जाई सकदा।" में, "जित्तियै निं तूं, में जे सच्च बोले ना, तां ते में मन्नना। में जे सच्चे तेल लेना होंदा, में देनी गै निं ऐ।" में छड़ी आन कीती, में फुल्ल डंडा दस्सेआ उन्नै। में तेल ओह्दे, में मूंहा मूंह हा, में शुकर कर टैंकी चा बाह्र निं आई गेआ तेल। हून ओह् पता केह् करदा, छपैलियै लांदा स्कूटी। ओह् आखदा, इ'नेंगी सीन सनाए दा, आखेआ, "है निं आंदी दी कि निं ऐ उन्नै।" मिगी पता होंदा जित्तन लगी दी। लग्गी गप्प शैल। गप्प इक होर चेता आई, ओह् जनानी आह्ली। में लेई जाओ मम्मी, हून इ'यां बी टेस्ट निं आवा दा। मम्मी होरें ना भांडे दी बड़ी टैंशन होई जंदी ऐ मांजने। में आखेआ, "तौले खाओ, बस लेई जाओ।" सनाओ फिर। असें सुनने, गप्प सुनने आह्ले बड़े अग्गें होशियार होंदे न। गप्प केह् होई? एह् बांतला मंडी लगदी नी, बांतला मंडी दा में सब्जी में लैना होन्ना। ते में सब्जी लगा, में चलो सब्जी लेई लैन्ने आं। अबा शामीं टैम जनानियां बी I दियां होंदियां, मर्द बी आए दे होंदे लैने गी सब्जी। ते में भिंडियां तुप्पा दा, में चलो भिंडियां ते में दिक्खने आं शैल जेहियां, ते लेई जंदे में कुंगलियां। इक दिन आंदी 20 रपेऽ किल्लो, ओह् सतवारी दा लेइयां। सतवारियां लेइयां, कराड़ी, छड़ियां कराड़ियां। मम्मी आखै, "एह् आंदियां कुत्थूं न?" में, "मम्मी, केह् गल्ल, भिंडियां शैल निं हैन ते?" में आखेआ, "अग्ग, एह्दे चा दो भिंडियां निकलियां किल्लो बिच्चा, केह् चाढ़ना एह्?" में, "मम्मी, 20 रपेऽ किल्लो।" मम्मी कि, "हां, तुम बी आबड़े दा तां गै पेआ होगा, 20 रपेऽ नांऽ सुनियै, एह् 20 आह्ली है गै निं ऐ, इक बी कारी दी निकली ऐ।" ते में गेआ, में चलो, उ'न्नै बी 20 गै ही लाई दियां, पर मी पैह्लें गै हत्थ लग्गी गेदे, में छड़ियां कराड़ियां होंदियां। आखा, "बीर, ताली सकना तूं, ताली लै।" ते में निक्की निक्कियां भिंडियां लगा चुक्कन, ते ओह् में पाइयां किल्लो हारियां, 20 रपेऽ दियां। इन्ने चिर उत्थै जनानी बी पा दी ही भिंडियां ओह्दे कोला गै। उ'न्नै पुच्छेआ, "रेट?" असें आखेआ, "20 रपेऽ।" ते भाई ने आखेआ, "20 रपेऽ भैन जी पाओ, जे एल्लै शामीं दा टैम ऐ, पांदे चलो ते निकलदे चलो।" ओह् बचैरी जनानी, तुसें पता, बैह्मी होंदियां बड़ियां। ओह् इक ओह् भिंडी लै, उसी त्रोड़ियै पैह्लें दिक्खै भला कराड़ी ऐ जां नेईं। कराड़ी हैनी ही, बिच्च है बी ऐ ही, बिच्च नेईं बी ऐ ही। ओह् इक भिंडी पा, इक त्रोड़ियै दिक्खै, इक भिंडी पा, इक त्रोड़ियै दिक्खै। ते जेल्लै उ'न्नै पाई ना किल्लो हारियां, रपेऽ उ'न्नै 100 आह्ला नोट दित्ता जनानी ने, 100 आह्ला नोट दित्ता, उ'न्नै 40 रपेऽ कट्टे। ते जनानी केह् लाई बोलन, "आ भाई, बा केह् गल्ल ऐ? ए, तूं 20 रपेऽ किल्लो निं आखेआ?" ते भाई ने केह् आखेआ, "ए भैन जी, ए 20 रपेऽ किल्लो में तां आखेआ हा, ते जेह्ड़ियां तुसें भन्नी भन्नियै किल्लो जेह्ड़ियां मेरियां वेस्ट कीतियां न, एह्दे पैसे कु'न्नै देने?" "एह् केह् गल्ल ऐ? मी निं एह् चीज सखानी। चीज जिन्नै लैनी, उन्नै दिक्खियै लैनी ऐ।" आखा, "भैन जी, दिक्खियै लैनी ऐ, त्रोड़ियै थोह्ड़े लैनी ऐ। एह् तुसें किल्लो कोला ज्यादा मेरी नास करी ओड़ी ऐ, एह् कु'न्नै लैनी ऐ? लैंदा कोई त्रुट्टी दी भिंडी हून?" "ना, ना, एह् पेदी तेरी किल्लो भिंडी, में निं लैंदी ऐ। में आपे ओह् दूई रेह्ड़ी दा लेई लैन्नी आं।" आखा, "जा अड़िये तूं।" ओह् गेई उठी बचैरी, हैनी लेई उन्नै भिंडियां। आखा, "इक दिक्खा हां, में ओह्दे कोला परमानेंट लैना।" आखा, "दिक्खा रज्जू, इक अग्गें घर आह्ली जनानी ने तंग कीते दा, हैं? ओह् बक्ख आखा दी, आखा दी, ओह् सौन म्हीना आई गेआ ते ओह् में बर्त शर्त रक्खने न, स्यूल लेई आवेओ, कन्नै द्रौआ आटा लेई आवेओ, कन्नै रिफाइंड तेल लेई आवेओ, कन्नै सनफ्लावर तेल लेई आवेओ।" आखा, "में अग्गें उत्थूं तंग होए दा, ओह् पला पला फोन करा दी, एह् केह् जनानी?" आखा, "ओह् टैम वेस्ट करी माड़ा। दिक्खां, किल्लो लेई निं ऐ, आखा, 2 किल्लो ते इन्नै खराब करी ओड़ी, 40 रपेऽ कट्टा ते ओह् बी निं कट्टन देआ दी।" में नेईं, में इस जनानियें कोला तूं निं जित्ती सकदा, में एह् निं जित्ती सकदे तुस। बेचारे इक नुकसान करी ओड़ेआ। हेलो भाई, कैसे हो सर? अस ठीक आं जी, तुस सनाओ। वीर, करंट आनी ऐ। हेलो, मैं रूपाली, समझी गेआ। ओह् बीपीएस फार्म आह्ले, है नी? मिगी चेता ऐ। बड़ियां सैल्फियां लेइयां ही तुसें, चाढ़ियां बी असें कुतै फेसबुक अकाउंट पर जां नेईं? आहो, आहो, दिक्खेआ, मिगी इ'यां पता, मेरी जेह्ड़ी ना दमाग दी जेह्ड़ी द्रिश्टी ना, द्रिश्टी, ओह् बड़ी तेज ऐ। सुरेखा देवी। मंगा राम, मंगे राम जी, राम राम, राम राम जी। मंजू शर्मा, खुआड़े आह्ले, नमस्ते तुसेंगी। मिगी पता ऐ, सारें दा पता ऐ मिगी। सोनिया शर्मा, हल्ली तुस गे निं ओ? हेलो बाई जी, अस ठीक आं जी, तुस सनाओ। मम्मी होर, अच्छा, एह् होर कोई सोनिया आए होने शर्मा। नमस्ते जी, नमस्ते। केह् हाल ऐ तुं'दा, ठीक ओ? केह् बनाया अज्ज, राजमांह् जां दाल? मम्मी को बोलो भजन सुनाओ। मम्मी सनांदे ते ऐ हे भजन, पर ओह् भांडे मांजन गे नी हून। औंदे ते पुच्छी दिक्खने आं भला हून केह् आखदे भला, गांदे जां नेईं। मैं कठुआ से हूँ भाई जी। अच्छा, कठुआ आह्लें गी नमस्ते। श्रुति शर्मा, हेलो सर। हेलो जी। दाल चावल अम्बल। दाल चौल ते ठीक ऐ, पर अम्बल जेह्ड़ा ना स्हाबी कताबी खाना चाहिदा बंदे ने। ते बड़ी गड़बड़ करदा ई ओह्। मता बी खलोई जा ना ते फिर बस एह् जीन निं दिंदा ऐ। दाल चौल ठीक ऐ, सादे दाल चौल। में जदूं खन्ना नी धामा दी रुट्टी, झूठ निं में मारदा। ते थोह्ड़ी जेही लैनी मांहें दी दाल, थोह्ड़े जेह् लैने छोले, ते बी घट्ट लैने, ते राजमांह् पाने, ते अम्बलै दी गंढी बिल्कुल निं पानी, थोह्ड़ी जेही तरी पानी, ते ओह् खानी, सोआद बी आंदा ते सब किश ठीक ठाक रौंह्दा। हमने भी राजमा। नाइस वीडियो आपकी सभी भाई जी। अच्छा जी, शुक्रिया। सारे जने त्यार र'वो, हून अगले हफ्ते आनी ऐ वीडियो। मिगी पता तुस अग्गें त्यार होंदे ओ, छड़ी चढ़न बी निं दिंदे ओ ते व्यूज ठला ठल, ठला ठल चला दे होंदे। आप कहाँ से हो भाई जी? अस कोट भलवाल, जम्मू। जम्मू सेही, जम्मू, जानीपुर सेही, जानीपुर साइड, बस उद्धर आह्ली साइड दे अस। गौरव शर्मा, होर भ्रा जी, केह् हाल ऐ थुआढ़ा? अस ठीक आं जी, तुस सनाओ। रिया शर्मा, हैलो बाई जी, नमस्ते। नमस्ते जी, नमस्ते भैना। गाना कौन सुन रहा? ओह् भ्रा मच्छरे दे बाह्र। ओह् कल कैरी आन जट्टा लाई दी ही, कल बी बड़ा हास्सा आया। ओह् सीन निं आंदा ओह्दे च, जिसलै ओह् गिप्पी गरेवाल ते ओह् ढिल्लो साह्ब, ओह् लत्तां ओह्दियां बेचारे दियां कम्म निं करा दियां होंदियां, ओह् बाबा औंदा जिसलै ओह् लत्तां ठीक करन, इ'यां होंदा बैठे दा ओह्, एह् इ'यां गै। ओह् आखदा, गिप्पी गरेवाल, "तेरियां लत्तां नेईं ठीक होनियां हैगियां।" आहा, "ना, ना, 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 ओह् नेईं होनियां, नेईं होनियां।" ओह् इक डंडे गी सु'टदा। ते बाबा पुछदा, "पेआ फर्क?" "नेईं।" ओह् जिसी पवा दी होंदी, ओह् बेचारा आखदा, "आ, नेईं, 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 नेईं पेआ, नेईं, नेईं पैना, नेईं पैना।" फिर ओह् जड़ोंदा दोए दोए हत्थें, फर्क कड्ढी ओड़दा सारे गै ओह्दे। "ओ, मैं ठीक हो गया, देखो, मैं ठीक हो गया, मैं चलन लगी पेआ, मैं ठीक हो गया, मैं ठीक हो गया।" मैं जरूरी इन्नी मार खानी, पैह्लें गै इन्नी गल्ल आखी ओड़दा एह्। ओह् बेचारा ओह्दा बेचारा इ'यां गै मार सटाई गेई उसी। ओह् बेचारा उसी पुच्छा दा होंदा, ओह् वैसे, ओह् इ'यां गै मार सटाई ओड़दा उसी। बेस्ट मूवी है वो। हां, स्हेई गल्ल, हास्सा बड़ा आंदा। ओह् घोड़ी आह्ला सीन, एह् यार घोड़ी रोज इत्थै आ जांदी ऐ, की गल्ल हो गया? "हां जी डैडी, किद्धर जा रहे हो? उप्पर कित्थै चढ़ रहे हो?" और ना गंदी औलाद, ना मजा, ना स्वाद। 4 साल की नौकरी दा है। आह, ओह् ढिल्लो साह्ब जेह्ड़ा एडवोकेट होंदा नी, सरदार साह्ब, ते ओह् केह् आखदा, "ओ मां नू हत्थ पवा," ते ओह् बेचारा उसी घोड़ी पांदा, "ओ प्यो नू बी पा लै।" मम्मा आखा कोई भजन सनाई ओड़गेओ? नेईं। इस नेईं। कल असें निं आना ऐ। कल सोमवार ऐ। कल निं ना मम्मी। कल गागे फिर। अच्छा, मम्मी होर आखा दे कल बी जुड़ी जाएओ फिर सोमवार। कल सनाना की के मम्मी दस्सना सोमवार ऐ नी कल, ते कल शिवजी भगवान दे, कन्नै शिवजी भगवान दे छड़े भजन सनाङन तुसेंगी। ते कल थोह्ड़ा जेहा टैम कड्ढगे अस बी, ते तुस बी I लैएओ, सत्संग करगे, भगवान दा नांऽ बी लेई लैगे, ते थोह्ड़ी बहुत गल्ल बातां बी करी लैगे। कन्नै बर्त बी तुस बी रक्खी लैगे, मम्मी होर बी रखङन। बर्त करियै सत्संग करने दा जेह्ड़ा आनंद ऐ, ओह् अलग गै आनंद ऐ। ओह्दा म्हातम बी बड़ा ऐ, डबल म्हातम ऐ। नेईं, अज्जकल मम्मी बड़ी भारे भज्जा दी। नेईं, नेईं, भारे निं भज्जा दे हैन, कल सनाङन। तेरे कन्नै दिल कि'यां लाना ओ फौजी मुंडेआ, कल परदेसी टुरी जाना ओ फौजी मुंडेआ, असें कल्ले कि'यां रौह्ना ओ फौजी मुंडेआ। आय हाय हाय हाय, क्या गाने तुप्पी तुप्पी आह्ना दे तुस। जी मनाए दी रक्खना है। हां, रक्खो, रक्खो, शिवजी भगवान दे बर्त रक्खो, कला कलेश दूर होऐ। कल सीरियल चलेंगे। सीरियल चलेंगे, आखा कल सीरियल दिक्खने। कोई गल्ल निं, जि'नें ड्रामे दिक्खने ओह् ड्रामे दिक्खी सकदे, जि'नें साढ़े कन्नै जुड़ना ओह् साढ़े कन्नै जुड़े। कोई ओह् निं ऐ, बंदश निं ऐ, एह् अपने मनै दी गल्ल ऐ। मैं पहली बार आपका लाइव ज्वाइन किया और कल कितने बजे आओगे आप लाइव? लाइव दा टाइम इ'यो ऐ 9 बजे। ते अस बी कल कोशिश करगे, सवेला कम्म मुक्की जाग ते भगवान शंकर हुंदे चरणें बिच ते दो घड़ियां कड्ढगे ते तुस बी कड्ढेओ सारे जने, कोई फर्क निं पौंदा ऐ। 4 साल दी आर्मी की भर्थी दा केह् हाल ऐ? 4 साल ते ठीक ऐ, ते 4 साल बाद ऐसी गल्ल निं ऐ, फैसला ठीक बी ऐ ते नेईं बी ऐ। देश गी बी चलाना पौना, पैंशनां शैंशनां बंद करङन ते तां गै कम्म चलना ऐ। इंडिया दा जेह्ड़ा खर्चा डिफेंस उप्पर बड़ा ज्यादा ऐ। ममता देवी, बाई जी आप भी रखोगे फास्ट? असें निं रक्खना फास्ट ऐ, असें छड़े फास्ट गै माऊ दे कन्नै कन्नै चलदे रौंह्दा। मम्मी होर दिक्खो केह् आखा दे न, में आखेआ, "इं'दा बी फास्ट गै, माऊ दे कन्नै कन्नै आलू बी खाई लैंदे, पकौड़े बी खाई लैंदे, स्यूल बी खाई लैंदे, इं'दा फास्ट गै फास्ट ऐ, एह् स्लो होए गै निं कदें।" सानू कोई जॉब निं मिलनी। स्हेई गल्ल ऐ, हून दिक्खो, नौकरियां शाकरियां रेही निं हैन, जदुआं दा कोरोना गेदा ना, ते ओह्दे बाद ते खस्ता हालत होई गेदी ऐ, नौकरियां शौकरियां निं हैन। 5 मिंट होर न, 55 मिंट होई गेदे न, 5 मिंट होर तुं'दे कन्नै। आप क्या करते हो भाई जी? अस छड़ियां गल्लां, जॉब जां स्टडी? जॉब करना होन्ना। स्टडी होई गेदी, तुसें पता जे स्टडी करी करियै मुड़े थक्की जंदे बेचारे, मती कुत्थै होनी स्टडी। अजकल कुड़ियां दिक्खो तुस नी, उत्थै लाओ नी खबरां, इसी पैह्लें बेचारे गी करो हां आर्डर जेह्ड़ा एह् बाह्र मच्छरे दा, थोह्ड़ा जेहा करो उसी, अवाज घट्ट कर। ए गोलू, अवाज घट्ट करेआं। गोलू। आपके भाई क्या करते हैं? ओह् दिक्खी लैओ, गाना लाए दा, ओह् सूट दा आर्डर हो गया नी, नी तेरे नी बदलिए नारे। ओह् सूट दा आर्डर करा दा बाह्र। इन्ना आर्डर कराइयै जाना, इ'यां निं जंदा ऐ। फौजी बाला साहब, ओ, जॉब क्या करते हैं? जॉब कक्ख निं करदे ऐ, ध्याड़ी लान्ने आं। अच्छा, गप्प सनाओ कोई। गप्प सनाइयां, हून थोह्ड़ियां सनाइयां, दो त्रै सनाई ओड़ियां न। मैं आपका लाइव फर्स्ट टाइम देख रही हूँ, वैसे आप कहाँ से हो? कृतिका ठाकुर। अस आं जी जम्मू शैह्र दे, कोट भलवाल साढ़े घर। सोनी शर्मा आखा, "झूठ, हम कौन से पैसे मांग रहे हैं आपसे?" पैसें दा गै ते स्यापा पेदा इत्थै, पैसें दा गै टैंशन ऐ पेदी, एह् ओह्दा गै रोना पेदा। आपकी सिस्टर की शादी कहाँ हुई है? नगरोटा। गौरव शर्मा, में सुनेआ कि कोई घैंट जेही सनाओ। घैंट हून गप्प फिर बनाइयै गै बनदी ऐ, इ'यां केह् बनानी घैंट गप्प। हून जाने दा बी टैम होआ दा ते हून गप्पां चलङन अगले शनिवार ते ऐतवार। ते कल शिवजी भगवान हुंदे चरणें च लानी ऐ हाजरी। आए हो कभी कठुआ आप? हां, कठुआ आए दे आं जी, कठुआ गेदे आं अस। कंडोली नगरोटा, हां, कंडोली माता कोला अग्गें। ममता देवी, bye, good night bro, bye जी, बाय। अच्छा, कुड़ियें बारे बिच सनाई ओड़ो प्लीज। अन्नू डोगरा, नमस्ते वीर जी, नमस्ते जी। कुड़ियें दा केह् सनाना बचैरियें दा, दिक्खो हां, सुरमा पाए दा होंदा लप लप, हैं, ते सुर्खी इ'यां लाल सुर्ख होंदे कीते दे, ते फाउंडेशन मली दी होंदी, में आखां पूरी बोतल गै परती ओड़ी दी होंदी ऐ, कोई स्हाब बनना गै निं ऐ, अद्धी दा बनना होई दा होंदा। ते बचैरे जेकर होऐ ना सर्दी, ते तां ते चलो फाउंडेशन खटोई जंदी, ते इन्ना परसीना निं औंदा। ते जे होऐ ना गर्मी, ते फ्ही ओह् पला पला पता जां एसी तुपदियां ते जां पक्खा। पक्खे दी ब्हा कुत्थै ऐ? ओ, हेलो, आउच, इतना बहुत ही गर्मी हो गई, हॉट है यार यहाँ। वो पंखी दो ना थोड़ा सा। ओह् बचैरे होर कुतै पक्खी निं मारनी, छड़ी मूंहै गी इ'यां इ'यां। ओ भाई, फाउंडेशन जेह्ड़ी ऐ, निकलनी निं चाहिदी ऐ। आपकी कॉमेडी बहुत अच्छी होती है, कीप it up bro. शुक्रिया जी, शुक्रिया। तुस गे निं अमरनाथ यात्रा? अजें निं गे ऐ, जदूं शिव शंकर होर बलाङन ते पक्का जाना, उसलै पता बी निं लग्गना ऐ। आए होए कभी दोमेल भाई जी। हां, दोमेल बी गेदे आं भाई, पैंथल आह्ली सैड। मुझे समझ नहीं आ रही है, चलते हैं यहाँ से। तुस भाई हिंदी समझदे होगे, इत्थै डोगरी चला दी ऐ, कृतिका ठाकुर जी। गौरव, हाय कुड़ियो, बड़ी बुरी हालत है तुहाडी। वीर जी, सस्स वाली एक्टिंग करना यार। अच्छा, सस्सू वाली एक्टिंग? क्या मौजू ले रहे हो भाई? मौजू निं लै दे, में स्हेई गल्ल सना दा। शादी दा की सीन ऐ? शादी हाल्ली निं करनी ऐ, दिक्खो, गल्लां बातां चला दियां। हस्सी खेढी लैन देओ बचैरे, तुसें जरूरी चूहा जेह्ड़ा ऐ, जंदरी फसाना ऐ, फिर गै तुसें साह् फिरना। कुड़ियां इ'यां सुना दियां ऐ। I am Paramdeep Singh from Kathua. Kathua आह्लें गी नमस्ते। आंदी ऐ डोगरी, आंदी समझ? अच्छा जी, ये डोगरी लैंग्वेज है, दिक्खी लैओ, दिक्खी लैओ। हाँ जी, ये डोगरी लैंग्वेज है कृतिका ठाकुर जी, आपको नहीं समझ आएगी। बीटीएस, आपके जीजू जी क्या काम है, क्या नाम है, वहाँ क्या करते हैं? अतुल शर्मा है उनका नाम। सोनिया शर्मा, हस्सा दे बड़े। सरूईंसर लगाओ कभी चक्कर। एह् ते आपे दे चक्कर चढ़े दे न। आंदी ऐ भ्रा, डोगरी ही बोलने आं हून अस। अच्छा, तुस ते बोलदे, इत्थै बी ऐ, जि'नें डोगरी नेईं समझ आंदी, ओह् बी हैन ना, उं'दे बारे च बी सोचना पौंदा नी। चलो फिर, हून होई गेआ टैम साढ़ा जाने दा, ते कल मिलगे तुं'दे कन्नै नमें चुटकले ते नमीं गल्लें कन्नै, गल्लें बातें कन्नै। हैलो बाई जी, साढ़ा बी नांऽ लेई लैओ। राहुल जी, लेई लेआ तुं'दा नांऽ। आती है थोड़ी थोड़ी। हां जी, आती, आनी चाहिदी डोगरी, बोला करा करो, शर्माना निं होंदा डोगरी बोलदे। डोगरी बोलने दा अपना गै मजा ऐ। रितिका, इक गप्प सनाओ। इक गप्प फिर उ'ऐ कुड़ियें उप्पर गै आनी, तुसें आखना कुड़ियें उप्पर गै आवा दी। ते एह् पिच्छें जेही बरखा बड़ियां होइयां ते में रिहाड़ी दा आवा, भ्राऽ मेरा पिच्छें बैठे दा, ते अस दौनें जनें हेलमेट पाई दी, ते अस निकले दफ्तरा, ते ओह् पैह्लें निक्की निक्की बरखा चढ़ा दी, ते हैनी किश नेईं सिज्जे। जद तुसें पता बरसांती बरखा होंदी ते केह् पता कोल्लै जोरै दी होई जानी। छड़ा रिहाड़ी ओह् जेह्ड़े आर्मी आह्लें दा ओह् निं ऐ, आफिस निं ऐ, ओह्दे कोल पुज्जे ते बरखा, बरखा आई इ'यां गड़ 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 गड़। में फटाफट स्टैंड लाया, में भ्रावा इत्थै उतर, में छड्डा दा लखड़ो, में नेईं इन्ना, में भरी ओड़ने सारें गी, सेड़ी ओड़ना, में असें घर बी निं पुज्जना हून। ते अस उत्थै खड़ोते रेह् ते बरखा थोह्ड़ी घटी ते दो कुड़ियां आइयां स्कूटी पर। ते तुसें पता जिसलै कुड़ियां स्कूटी पर औन नी ते फिर एक्टिंग बड़ी मारदियां। ते इक चला दी ते इक पिच्छें बैठी दी। ओह् भाई केह् होई गेआ रीता देवी होरें गी, सुन लेआ इक बारी, पैह्लें एह्कड़ी खत्म होन ते फिर दूई। ते आई गेई ते उत्थै चली, बरखा चढ़ी गेई इक बारी होर। ते कुड़ियां बचैरियां चला दियां ही स्कूटियां, बचैरियां अराम दियां। तुसें पता बरखा होऐ ते आस्ता चलानी चाहिदी, ओह् तेज चला दियां ही। ओह् बचैरियां, बरखा जिसलै पेई नी, ओह् पैह्लें ते आस्ता आस्ता पवै ही, उ'नें बड़ा मजा आवा दा हा, इ'यां करियै दो हत्थ इ'यां करा दे, इ'यां कीते दा ते गाने गान, "अज्ज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है अज्ज मौसम।" ते जिसलै निक्की निक्की बरखा, उसलै निक्की निक्की ही चढ़ा दी, ते जि'यां आई ना, ऐन पेई ना, जिसलै उत्थै लग्गेआ ना टक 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 होन शीशें पर, ते उ'नें हेलमेट बी नेईं पाई दी ही। ते फटाफट आई गेआ फिर। ओह् जिसलै ऐन उं'दे सिरै पर पौन नी, टल टल, "आउच! ओ मर गई! हाय! उच साइड पे लगा यार, जल्दी कर, तू क्या कर रही है?" उ'न्नै फटाफट साइड पर लाई ते ओह् फटाफट उस्सै छड्डै च आई गे साढ़े कोल गै। मी हासा, में हा, "बल्ला बल्ला", में थोह्ड़े चिर पैह्लें ते मौसम बेईमान हा होआ ते में हा, "हून केह् होआ ऐ?" में हून सिरै पर, में टल्ल टल्ल होएआ होना। "नहीं, क्या कर रही है तू? तुझे पता नहीं लग रहा है कितनी तेज बारिश आ रही है? इधर ऊपर से रसगुल्ले गिर रहे हैं, तो और साइड पे लगाओ ना फटाफट।" मी हस्सा में, एह् भाई, एह् दिक्खी लैओ, एह् हालत ही। भैया जी, सिर्फ मौजू ले रहे हो। मौजू निं ऐ, स्हेई बी गल्ल ऐ, ओवर एक्टिंग मारदियां न कुड़ियां। भैया जी, आज कितने बजे तक बात करनी है आपने? ओह् मम्मी होरें इक होर दोबारा फोन आई गेआ, ओह् चली गे ते में, चलो, में तुं'दे कन्नै गल्लबात करी लैन्ने आं। मेरे को कुछ नहीं हुआ, सुन, हैं? भैया, छोड़ी ओड़ो। हून सौन्ने आं, मिगी बी नींदर लग्गा दी, पता की गल्लबात बड़ी ज्यादा होई गेई ऐ। बहुत सोह्नी गल्ल ऐ। ते इक होर गल्ल ऐ, इक कुड़ी होर में दिक्खेआ ते ओह् में चला दा, मोटरसैकल चला दा ते ओह् बचैरी नमीं-नमीं जाच सिक्खा दी होनी ऐ। ते ओह् बचैरा, ओह् पता निं, ओह् डैडी हा ओह्दे पिच्छें बैठे दा, ओह् सखा दा बचैरा गप्प, ओह् गप्प निं, स्कूटी सच्च, ओह् गप्प गप्प बोली गेआ, मिगी गप्प निकली गेई। ते स्कूटी सखा दा हा, ते जकदम ओह् आई गेआ, बच्छा आई गेआ अग्गें। ते बच्छा आई गेआ भला, स्कूटी जेह्ड़ी ब्रेकां कन्नै रुकनी ऐ। ते ओह् बचैरी केह् करै कुड़ी, "ओ पापा जी, ओ जम्मू देखो, आगे से बच्छा आ गया है, मैं क्या करूं?" ओह् पापा आखा, "तूं केह् करना, ब्रेकां कैह्दे बास्तै दित्तियां, ब्रेक मार, एह् तां रुकनी, करलाने कन्नै थोह्ड़े रुकनी ऐ।" एह् बी बड़ा बड़ा चक्कर ऐ, कोई मासा हारी गड्डी आई जा नी, ब्रेक निं मारदियां कुड़ियां, छड़ा करलाने पर जोर, "ओ मैं मर गई, ओ मैं मर गई।" ओह् बचैरा, तूं कुत्थै मरना, तूं अग्गें आह्ले गी मारना कुसै गी। ते ब्रेक मारा करो, ब्रेका पर जोर रक्खना। जब वो इधर आएंगे, हम बताएंगे आपको किधर देखा गौरव जी। वाह। सांबे दे भल्ले दिक्खो, लोक आखा जाना निं चाहिदा ऐ। बड़ा मजा आवा तुसें, यानी लास्ट टाइम सांबा के भल्ले कब खाए? सांबे दे भल्ले, में झूठ निं मारदा, कदूं खाद्धे हे? डेढ़ म्हीना होई गेआ। मम्मी होर गेदे हे, कुत्थै गेदे हे? मथुरा वृंदावन गेदे हे नी, ते ओह् उ'नें आंदे होई उत्थुआं ले हे भल्ले, ते में घर आनियै खाद्धे हे। झूठ निं में मारदा, तुसें पता बी ऐ। सुमित कुमार भैया, आपके घर कहाँ है? मेरे घर कोट भलवाल। कोट भलवाल जानी, जानी नी, जम्मू। अनुज शर्मा, माता जी को नमस्ते। नमस्ते जी, नमस्ते। चलो फिर हून सारें गी गुड नाइट, ते कल मिलगे तुं'दे कन्नै, गल्ल करगे, गल्लबात कन्नै भजन बी गागे, थोह्ड़ा जेहा रौनक मेला करगे, ठीक ऐ? ते सारें गी जै माता दी ते राम राम। आंटी होर कुत्थै दिक्खना, आंटी होर गेदे बाह्र। वीडियोज बड़ी घैंट होंदियां थुआडियां। ठीक ऐ जी, शुक्रिया सारें गी। सेई जाओ तुस बी, सवेरै तुसें बी जाना होना कुतै कम्म काजै गी। बाय।